अरे रोको रोको र मामा के लागे, अबालच याज साठी केला होता, ठास शेवटचा दिस गोड व्हावा। सुदाम मामार भजन घणाईच कुणी सांभळे ते। पेलीच वेळ पण खूप काही सुंदर असे भजन बोले। हो, आम्ही झिल्लीर बी आज झिंगर। एकट्याचा नव्हे खेळ म्हणून जमावला हा मेळ। मस्त मेळ जमाय मामा। हा। करताणी वा। ज्यादा काही वेळ लेर कोनी भिया। हा। एकच भजन बोलन कार्यक्रम पूर्ण विराम दा। वा। वजा। हो। धन संपदा 14 चौकडी। वा, वा, वा। सात आयनी फूट कोडी टूटी जोडी। जलमेरी ताडा तोडी रे। टूटी जोडी। जलमेरी ताडा तोडी रे। ए धन संपदा 14 चौकडी। आयनी फूट कोडी टूटी जोडी, जलमेरी ताडा तोडी रे। टूटी जोडी। जलमेरी ताडा तोडी रे। धन संपदा 14 चौकडी। वा, वा। सात आयनी फूट कोडी, तुटी जोडी जलमेर। ताडा। हो, एका याडी चलेगी, आपण पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। हा, मनक्या मरेरे टाइमे पर रावणेन मालम र। हाव नी। मनक्या मरेरे टाइमे पर सोबत काही ले जायनी। आयनी। हा। हा। कतराई मांग्या, कतराई धन दौलत कमाया। हा। तरी पण सोबत काही आवाळो छेई करन रावणेन मालम र। हाव नी। जे टाइमेन राम। वा। हो। राम होम हवन किदो। किदो। हो। हाव नी। कना किदो? कना? सेतु बांधे। हा। सागरेर मई। वा, वा, वा। सेतु बांधे जन होम किदो राम। हा, वा। अन होम किदो जन। हा। बामण बलायो भिया। वा, वा, वा। कुण बलायो? बामण बलायो। राम बलायो बामणेन। हाव नी। प जन बामण कुण र? हाव नी। रामेन तो बामण आसो लाग। हा। बामण वैष्णव पंथेरो चाय। वा, वा, वा। बामण शिव भक्त भी चाय। दोई चाव। दोई चाय। हाव। अन वसो बामण कुण र पच? रावण। रावण र। हा। हा, जांबवंतेन मेलो रावणेरे सामू। हाव। ई देख, आपणो संदेशा लेन जो। जो, जो, जो। हा। हाव नी। पण रावण आकार कोनी दिनो। कोनी रे। आपण काचा रावण बल्ला छ, पण रावण बल्ला कोनी। छेनी, छेनी। रावण खूप आछो रे। खूप आछो। रावण नाकार कोनी दिनो, आऊं छू करन के दिनो। हा। पण जांबवंत लार रे ती एक बात के लागो। काई? काई क्यो रावणेन? काई, काई? हा। जो हमारे कन जो वस्तु कमी छ। हा। हमारे कन जो वस्तु कमी छ। वो सामग्री तम लेताणी आव। आव कलाव। आपण कसो बामणेन पूजा जर दिने। हाव नी। आपणे कन ती जे वस्तु लावणो वे बामणेन केदा छा, भारी देख। हाई वस्तु हमारे कन छेनी। लावणोच कोनी वेळो वी तू लिया। हा। जू। हाव नी। जांबवंत के लागो रावणेन। वा, वा, वा। हमार कन जे छे, हा, जो कोई वो तू लेन डिगर्या। लेन डिगर्या। पण जर रामे कन काही कोनी वेत्तो। हा, एक वस्तु कमी येती रामे कन। येती नी भिया। हाव नी, हाव नी। पण रावण लायो। हा, लायो। हा। वा। आणि होमे सुरुवात करेर छ। हा। रामेर घरेवाळा कन छे? छेनी। पूजान दोई जणा लागच। जन पूजान तो दोई जणा लाग। लागच। हा। हाव नी। जना। वा, वा, वा। पछ जांबुवंत के लागो तो, एक भा के लागो। म तो तोन के लागो तो। हा, तू केर आंगच म हुशारी कर मेलो छु। हाव नी। रावण हानू, हो। पछ रावण अतरा चोरो सीता सोबत लाताणी पूजा करायो। वा, वा। करताणी रावण बल्ला र काई भिया? कोनी र। कोनी र। हा। पण पूजा वेर टाइमे पर बामणेन दक्षिणा। हा, देन काई जावच। देणू लागच। हा। जन रावण के लागो रामेन। वा। ए देख, म जे मांगू छु। हा। मन जन वेळ पडिय। हाव नी। जन म मांगी हूँ तारे कन। हा, मन से भरोपुरो छ के लागो। मार कन सारी बात छ। हा, ब। पण मन जे वेळे पर लागच। हा। ऊ तोन देणू लागिय। वा रे वा। राम के लागो, ठीक छ। हाव रे। पण रावण काई मांगो भिया? काई, काई? रावण के लागो, म जे टाइमेन मारो अंत विय। हा। जन तम दोई भाई मारे समोर आव जाणो। समोर जाव। हा। जो हानू काईतरी मांगा भिया करण। वा, वा। तुटी जोडी। जलमेरी ताडा तोडी रे। तुटी जोडी। जलमेरी ताडा तोडी रे। घरदार बंगला माडी। बोल, बोल। आयनी फुट कोडी। तुटी जोडी, जलमेरी ताडा तोडी रे। जोडी। जलमेरी ताडा तोडी रे। आपणेन सेन मालम छ। हा। कारण भगवानेरो भजन करा कना, भगवानेरो भजन करिया। हाव नी। हो, वाह। भजने बद्दल आई देणगी हमारे मुरलीधर मामा। वाह। हो, सके मामाती पर प्रेम दच वो मदन मामा। हाव नी। नानक्या मामारन हमार आजच भेट हुई, कारण की वो प्रत्येक कार्यक्रमेम लेट वे जाच। हाव नी। कारण हानु जिवाळो देणो इंदुर समते 21 रुपया देणगी, जेर बद्दल धन्यवाद। कारण चालेल, चालेल। कोनी बेसे ता बेस, थंडी लागरी छ। हा, छोरा घणो हुशार छ, झाला छ। करताई हानु विचार करा। मत देख रे बुढ़ापेरी वाट। हा। जवानी मा राम भजन मत देख रे। वा, वा, वा। मत देख रे। हा। मत देख रे बुढ़ापेरी वाट। हा। जवानी मा राम भजन। मत देख रे। हा। मत देख रे। हा। मत देख रे बुढ़ापेरी वाट। जवानी मा राम भजन मत देख रे। वा, वा। मत देख रे। मत देख रे बुढ़ापेरी वाट। ए भिया। जवानी मा राम भजन। मत देख रे बुढ़ापेरी वाट। वा, वा, वा। जवानी मा राम भजन। राम भजन। हो, असो भजन करा। हा। जीवन सुख मळी चाय। मळी चाव। कारण भजने बद्दल आई देणगी। हाव नी। हमारो, हो, नानक्या मामा, हमारो सुदाम मामा इनुरे समुती मंडळेन 51 रुपया देणगी, जेर बद्दल धन्यवाद। वाह। पछ आपण कना भजन करेर छ? कना, कना? काई पेलो बुढ़ापो तारो आयो गोडे मा। पेलो बुढ़ापो तारो आयो गोडे मा। पेलो बुढ़ापो तारो आयो गोडे मा। जातो आयेनी, जातो आयेनी तीरथ तोन धाम। जवानी मा राम भजन मत, मत देख रे बुढ़ापेरी वाट। जवानी मा राम भजन। पेलो बुढ़ापो तारो आयो गोडेम, जर बुढ़ापो आवगो, हा। तीर्थेन जातू आयनी। आयनी, आयनी। हो, धामेन जातू आयनी। हाव नी। हा, पछ घरेर लोक वाट देखेन लग जावच। वा, वा, वा। कना जावच को। हा। हनु केन लग जावच भिया। कारण दूजो बुढ़ापो तारो आयो हाते मा। दूजो बुढ़ापो तारो आयो हाते मा। धर्म करतू आयेनी तोन धाम। जवानी मा राम भजन। देख रे बुढ़ापेरी वाट। जवानी मा राम भजन। ए, तीजो बुढ़ापो तारो आयो नेमुमा। तीजो बुढ़ापो तारो आयो नेमुमा। ए जगधनिया दिसेनी सियाराम। जवानी मा राम भजन मत देख रे बुढ़ापेरी वाट। जवानी मा राम भजन। तीजो बुढ़ापो तारो आयो नेमुमा। वाह। जगधनिया दिसेनी सियाराम। हा। जठा ताणी आंखी देखावच, वठा ताणी आछो देखा। हा, भगवानेर स्वरूप देखला, हा। भगवानेर मूर्ति देखला, कारण चवथो बुढ़ापो तारो आयो काने मा। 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 आयेनी प्रभुरो तोन नाम। जवानी मा राम भजन मत देख रे बुढ़ापेरी वाट। जवानी मा राम भजन। पाचवो बुढ़ापो तारो आयो मुखड़ा मा। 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 तू आयेनी हरि नाम। जवानी मा राम भजन मत देख रे बुढ़ापेरी वाट। जवानी मा राम भजन। कच मदन तारा जीवनेरो सार। कच मदन तारा जीवनेरो सार। भव सिंधु तर जो पार। जवानी मा राम भजन मत देख रे बुढ़ापेरी वाट। जवानी मा राम भजन। असं मदन जाण जीवनेरो सार। हा। अन भव सिंधु तरजो पार। संसारी असावे हसूनी, नसावे भजन करावे वेळोवेळी। हे संसारेर माईती परली। परली पार जायेरे सारू भगवानेरो भजन छ करण। मान मेरा कहना तू फिर पछताएगा। वा, वा, वा। मान मेरा कहना रे। हा, हा। मान मेरा कहना तू फिर पछताएगा। माटी का खिलौना माटी में मिल जाएगा, माटी का खिलौना माटी में मिल जाएगा। माटी का खिलौना माटी में मिल जाएगा, माटी का खिलौना माटी में मिल जाएगा। तू कहता है बेटा मेरा, तू कहता है बेटा मेरा, एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा। हाँ, डबल, डबल। माटी का खिलौना माटी में मिल जाएगा, माटी का खिलौना माटी में मिल जाएगा। तू कहता है बेटा मेरा, एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा। वाह, वाह। मट्टी का खिलौना मट्टी में मिल जाएगा। शाबाश। जीवन एक दन धुड़ेरो पुतळा धुड़ेर में शामिल वेवाळो छ। हाव नी। कारण ये जीवनेरो विचार करा भिया। हाव। गणे आरे जारे आंगण पाच। हा। कुणायात रेवाळो। वा, वा, वा। ओ साहेबेरी चिठी आई वाच, जग सारी जायवाळो। हा। गणे आरे जारे आंगण पाच, कुणायात रेवाळो। ओ साहेबेरी चिठी आई वाच, जग सारी जायवाळो। ए, गणे आरे जारे आंगण पाच। गणे आरे जारे आंगण पाच। हा। कुणयात रेवाळो। रेवाळो। साहेबेरी चिठी आई वाच। वाच। जग सारी जायवाळो। जायवाळो। जब आई साहब की चिट्ठी, हा। जाब देना है कुण उलटी। वा। कोनी काई, एक दन सेन साहेबेरी चिठी आयवाळ छ। हा, हा। एकदम। कारण ये जीवनेरो, वा, वा, विचार करा। हा। कारण गणे आरे जारे आंगण पाच। ए, साहेबेरी चिठी आई वाच, ए, बाळपणो रमे मग मायो। हा। जवानीमा विषयेर धुंद। बोल, बोल। माया नदी भरी तरुद कुवम पोयवा। ओ साहेबेरी चिठी आई वाच। ए वेगो बुडो थके हात पग। हा। लागो पछ काशी को काला। बोल, बोल। बेटा बोडी आपण सग। हा, हा। तेरे करासी घर मोकला, न तो दिखाई रेवाळो। घरे। साहेबेरी चिठी आई वाच, करता एक दिन सेन जाणू छ। हो, हा। वेगो बुडो थके हात पग, लागे पछ खासी खोकला। वा। बेटा बोडी तार सग, अन केरे करासी घर मोकला, ताती काई रेवाळो छ। शाबास, शाबास। हो। हाव नी। एखादी डोकरा कच, हा। म जर चलेगो तो मार पोती पोतेर लार कु विय? कु विय? बोडी बेटा क, तू जो। हाव नी। बादेम देख्या काई विय जो। वा, वा, वा। हो। कारण असो जीवन दुबार मळेवाळो कोनी। मळे। खूप काही वेळ वेगीच। हा। आणि मारे कार्यान पूर्ण आता विराम दुचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।